नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है सुधीर दुबे, अउ आप मन देखत हो हमन के यूट्यूब चैनल सीजी व्लॉग वन। आज के वीडियो ला, मतलब कि आज के जो वीडियो में मैं एक चीज बताना चाहत हूँ हमन ला, वो है फिल्म रिव्यू के बारे में। बहुत सारा, बहुत सोच विचार करे के बाद मोर मन में एक चीज आइस कि मोला छत्तीसगढ़ के फिल्म रिव्यू बनाना चाहिए। काबर भाई, जरूरी है चीज ह, ठीक है। तो ये चीज ला जरूरी मान के मैं ह फिल्म रिव्यू बनाए ला शुरू करे हूँ। प्लस मोर व्लॉगिंग चैनल है, तो मैं व्लॉग वीडियो भी बनाता हूँ, लेकिन मैं जो है फिल्म रिव्यू भी करा। काबर भाई, मोला छत्तीसगढ़ी फिल्म देखना पसंद है, छत्तीसगढ़ी फिल्म मैं बहुत पसंद करता हूँ, तब भाई मैं सोचता हूँ कि मोला रिव्यू बनाना चाहिए और आप मन ला फिल्म के बारे में कुछ जानकारी देना चाहिए। तो अभी एक फिल्म आने वाला है सुकवा मूवी करके, जो कि बहुत ही सुंदर मूवी है, ट्रेलर देख के लगिस हे। तो वही ट्रेलर में का का चीज वो फिल्म में हो सकत है, ये चीज के बारे में आज मैं चर्चा करहूँ आप मन से। तो वीडियो ला पूरा जरूर देखो भाई रे, और आप मन हमारे चैनल में नया हवा तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। तो फिर बिना आपके टाइम वेस्ट किए और बर्बाद किए हमन अपन वीडियो ला का करथन, शुरू करथन संगवारी हो। तो सबसे पहले मैं आप मन ला बताना चाहता हूँ सुकवा मूवी आखिर रिलीज कब होही। तो ये मूवी जो है रिलीज होने वाला है 10 जनवरी के 2025, 10 जनवरी 2025 के मूवी रिलीज होने वाला है, जेमा ए हमन ला फिल्म के हीरो देखे में मिलही हमर मन कुरैशी भैया। एकदम ही सुंदर बेचारा, एकदम सुपरस्टार है हमर छत्तीसगढ़ के। तो ओकर हमन ला का है जो है फिल्म देखे बर मिलही, और ओकर साथ हमन ला हमर हीरोइन देखे मिलही, हमर दीदी कौन, दीक्षा जायसवाल मैम, जो कि बहुत ही सुंदर जो है, बहुत ही और ब्यूटीफुल एक्ट्रेस छत्तीसगढ़ के, जो कि काफी अभी ट्रेंड में है। हमर जो है दीक्षा जायसवाल मैम है, वो काफी सुंदर एक्टर है। तो ओ हमन ला सुकवा मूवी में देखे मिलही। प्लस ये मूवी के जो निर्माता है और निर्देशक है, निर्माता के नाम है गजेंद्र श्रीवास्तव जी, और वहीं ये फिल्म के निर्देशक के नाम की बात किया जाए तो वो है मनोज वर्मा। भूलन मूवी बनाए हवे, एकदम सुंदर मूवी भाई। तो वही प्रकार से अब वो मूवी बनात हे सुकवा। सुकवा कुछ हटके मूवी लगत है भाई, एमा कुछ नया देखे बर हमन ला मिल सकत है। सुकवा मूवी जो है डरावना मूवी है, प्लस हमन ला यहाँ कॉमेडी भी मिलही। लेकिन ये फिल्म में हमन ला, मोला एक चीज, वो चीज समझ नहीं आती यार, वो चीज क्या पता है? लव मैरिज से जो शुरुआत हुई वो हर मूवी की तरह जो है कॉलेज से ही शुरू हुई है मूवी में। एक मूवी में बहुत बहुत सुंदर सुंदर गाना भी आवे, जो बहुत अभी ट्रेंड में चलत हे, ट्रेंडिंग ट्रेंडिंग सॉन्ग अभी ये मूवी के भी अभी ट्रेंड में चलत हे। अभी इस मूवी जेकर नाम है डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 करके, वो भी मूवी बहुत ही अच्छा चलिस हे, बहुत सुंदर मूवी लगिस। लेकिन डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 में, ये मूवी में मोला जो है बहुत सारा गाना गाना ज्यादा लगिस भाई, गाना बहुत ज्यादा डाल दे रहिस, ऐसे लगिस मोला। बाकी अमलेश नागेश भैया के एक्टिंग बहुत ही जबरदस्त रहिस हे। यूं में दीक्षा जायसवाल मैम हा हीरोइन के किरदार निभाइस हे और वो बहुत ही सुंदर रोल करिस हे। लेकिन ये मूवी के अंतिम में, जब फिल्म के अंतिम में एक और बात छोड़े गइस कि अगर पार्ट 3 भी आही करके, और पार्ट 3 जो है हॉरर होही, उहू में के डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के। मोला तो ऐसे भाई कंफ्यूज हो गए रहे मैं है कि डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के हॉरर में खत्म होथे, और वही सुकवा मूवी के जो ट्रेलर आथे वो साला वैसे ही शुरू होथे। तब मोला साला डाउट जाथे कभी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के पार्ट 3 सुकवा थोड़ा ना हो सकत है। तो ऐसे मोला डाउट जाथे, मगर ऐसा नहीं है। सो सुकवा मूवी बहुत ही सुंदर और बहुत ही अच्छा होने वाला है। और कौन कौन आप मन डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 मूवी देखे हवा, मोला कमेंट करके जरूर बताइहा। और ये मूवी जो सुकवा मूवी आत हे, एकर ट्रेलर देख के तो ऐसे लगथे कि मन कुरैशी भैया हा आखिरी में जो है फिल्म के जो अंतिम टाइम में वो हा जैसे कि वो भूत उत में ओकर में समा जही ऐसे लगथे। और फिर वो राज नाम रहिथे शायद ओकर, तो राज नाम ले का बन जाथे, सुकवा बन जाथे। और ऐसे दीक्षा जायसवाल मैम के नाम मोहनी रहिथे फिल्म में, जो भी मूवी आने वाला है हमर सुकवा ओमा, और बहुत ही सुंदर मूवी होने वाला है। तो एकर बाद ये तो ट्रेलर के रहिस जानकारी, और एकर जो मूवी है पूरा फिल्म देखे के बाद मैं आप मन के लिए एक अच्छा रिव्यू वीडियो बनाहूँ ओकर। तो वो वीडियो ला आप मन ला जरूर देखना है। तो अपन मया, अपन दुलार, अपन सपोर्ट अपन भाई ला जरूर करू भाई रे। और फिर मिलथन अगले वीडियो में कोई नया वीडियो लेकर के आप मन के लिए। तो बहुत बहुत धन्यवाद हमर वीडियो देखे बर। और आज के शुरुआत वीडियो रहिस हे, तो कुछ भी त्रुटि होइस होही, कुछ भी गलती होइस होही, तो सुधार करबो भाई हमन अपन अगले वीडियो में। कुछ भी गलती होत होही हमन से, वो चीज ला भी बताइए आप मन ला। और आप मन ला कैसे लगथे कि रिव्यू फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म के रिव्यू करना चाहिए हमन ला, ये चीज ला सपोर्ट करके और कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। मिलथन फिर अगले वीडियो कोई रिव्यू लेकर के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Yeah.